एह् जेह्दे महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। अज्ज माड़े चौंके च सौंचली दा साग चाढ़न लगी आं अ'ऊं। एह् सौंचली दा साग ऐ। एह्दे पत्तर त्रोड़ियै ते डंडियां बाह्र सुट्टी ओड़नियां। एह् दिक्खो हां, किन्ने शैल पत्तर न एह्दे, किन्ना शैल डिजाइन बने दा इं'दे पत्तरें दा। इ'नें पत्तरें गी धोइयै, शैल करियै धोइयै ते चीरी लैना इ'नेंगी। ते भामें साबते गै इ'नेंगी पाई ओड़ो तड़कै, बड़े कुंगले होंदे न एह्, तौले गै गली जंदे न। इक कड़छी सरेआं तेल भखाइयै, थोह्ड़ा जेहा ठंडा करियै ते एह्दे च इक चुंडी हिंग ते चार पंज सुक्की दियां लाल मर्चां, चार पंज गै सैल्लियां मर्चां ते 1 इंच अदरक छूरे दा ते चार पंज सैल्लियां मर्चां चीरी दियां। एह् पाइयै ते इ'नेंगी थोह्ड़ा जेहा गै भुन्नना, मता निं भुन्नना ऐ। ते बस फिर साग तड़कै पाई ओड़ना। थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै पाना साग, कट्ठा ते एह् कड़ाही बिच्च आना निं ऐ। थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै पांदे जाओ ते हिसदा जाना ते होर पांदे जाओ। पत्तर हौले होंदे न, फुल्ले दे होंदे, इ'यां मता खलारा सेही होंदा इं'दा। ते जेल्लै सेका लगदा ते हिसदे जंदे। चलो जी, आई बी गेआ पूरा साग कड़ाही च। एह् इक चिमचा लून ऐ। बस होर असें कक्ख निं पाना एह्दे च, बस इसी खड़े सेका पर बनाना ऐ ते ढक्कन निं लाना इसी। ढक्कन लाने कन्नै सागा दा रंग काला फिरी जंदा। इसी नंगा रक्खियै गै पकाना। एह् दिक्खो हां, किन्ना पानी छोड़े दा इ'न्नै। सेका तेज रक्खियै ते लगातार रेड़े इसी मारदे रौह्ना। सौंचली दे सागा दा फुलकें दे कन्नै बड़ा गै सोआद आंदा ऐ। ते कश्मीरी लोक ते एह्दे च पानी पाइयै, तरी लाइयै इसी ते चौलें कन्नै खंदे न। ते किश लोक सौंचली दा साग जेह्ड़ा ऐ, बड़े मसाले मसूले पाइयै बी बनांदे न। गंढे पांदे, टमाटर पांदे, थोम पांदे ते गरम मसाले बी पांदे बिच। पर एह् जेह्ड़ा साग अ'ऊं बना दी आं ना, एह् डोगरें आह्ला स्टाइल ऐ। आखदे ना डोगरे, भाई, सागा दे पत्तर भुन्नने न, एह् उ'ऐ छड़े पत्तर गै भुन्नने न। अजकल सौंचली दे सागा दी ब्हार ऐ, होर म्हीने दो म्हीने तगर खत्म होई जाना साग, मिलना बी हैन्नी। गल्लां करदे करदे साढ़ा साग बी भुज्जी गेआ। एह् दिक्खो, पानी सारा सुक्की गेआ, तेल बी हैन्नी जैदा। ते इसी दिक्खो, किन्ना हारा होई गेआ साग। किन्नी बड्डी टोकरी ही भरोची दी पत्तें दी। ते एह् दिक्खो, इसी इन्ना हारा रेही गेआ साग। साग ते बनी गेआ मड़ो, आई जाओ फ्ही खाई लैचै। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।